बक्कड़ पम्बै पो, 80-90 पूरा 100। 100 घरोटा तित्तर मुट्टा, चरख मदारी पैसा खोटा। खोटे दी खटाई, बेबे न्हांदी न्हांदी आई। बड़ियां शैल पंक्तियां हियां, सारें गी याद आइयां होनियां, अपना बचपन याद आया होना। अज्ज अस इस्सै पुआइंट उप्पर किश गल्लबात करगे। सारें कोला पैह्लें तुसें सारें गी मेरी प्रेम भरोची नमस्कार। अंतरा दी पाठशाला च तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। दोस्तो, तुसें स्हेई गै सलाया, अज्ज अस डिस्कस करने जा ने आं अपनियां बचपन दियां डुग्गर प्रदेश दियां खेलां, कि'यां अस खेलदे होंदे हे, केह् केह् गेमां होंदियां हियां ते कि'यां कि'यां अस उ'नेंगी खेलदे होंदे हे। करने आं अस गीह्टें कोला, जेह्ड़ी कि बड़ी सारी कुड़ियें दी फेवरेट गेम होंदी ही। मेरी अपनी बी बड़ी फेवरेट गेम ही। चार गोल गोल पत्थर लेइयै ओह्दे गीह्टे रक्खने ते इक बाल होंदा हा, रबड़ दा बाल, जिसी खिन्नू आखदे होंदे हे, सत्त पुड़ें आह्ला बाल आखदे हे। बड़ियां सारियां लेयर्स होंदियां हियां ओह्दियां, बड़ा कलरफुल होंदा हा, बड़ा अट्रैक्ट करदा हा और बड़ी क्यूरियोसिटी होंदी ही कि बाल खरीदना। केईं बारी कोई कुड़ियां स्कूल लेआंदियां हियां बाल बैग च पाइयै ते कुतै लब्भी जाना, पैह्लें चोरी चोरी उसी दिक्खना, फिर पुच्छी गै लैना एह् कुद्धरा लेआ, ते फिर उ'नें जेह्ड़ी दुकान दस्सनी उत्थै जाई पुज्जना ते ओह् बाल खरीदियै गै साह् फिरना। ते इ'यां बड़ा मज़ा आंदा हा एह् गीह्टे खेलने गी। दो कुड़ियां बेहियै, मतलब बौह्ने आस्तै जगह स्पेस काफी होंदी ही, उत्थै बेहियै कुड़ियां खेली लैंदियां हियां। केईं बारी चार बी होंदियां हियां, उं'दियां टीम्स बनी जंदियां हियां दो दो दियां, पेयर बनाइयै, ते ओह् इ'यां करियै गीह्टे खेलदियां हियां। फिर इक गेम होंदी ही संतोलिया, ज़्यादातर इसी मुड़े खेलदे हे, आउटडोर गेम ही और ग्राउंड च खेलदे हे। बड़ी ज़्यादा बड्डी ग्राउंड निं चाहिदी होंदी इसी, पर बाह्र गै होंदी ही एह् गेम। फिर बांटे, जि'नेंगी अस कंचे आखने, बड़े शौक कन्नै खेलदे हे। और मुड़े ते इ'यां इन्नी दीवानगी होंदी ही बांटें दे प्रति कि उं'दी जेब च इन्ने इन्ने बांटे निकलदे हे। अज्ज बी में स्कूल दिक्खनी कि बच्चे जेब च पाइयै ते बैग च पाइयै बांटे लेआए दे होंदे, इन्नी दीवानगी होंदी। फिर जि'नें नेईं लेआए दे होंदे, ओह् शकैत लांदा, "मैम, इसने ना बांटे लाए हैं अपने साथ", ते उ'न्नै लेआने साढ़े टेबल उप्पर रक्खी ओड़ने कि मैडम एह्दे बांटे लेइयै ते अपने कोल रक्खी ओड़ै ते इसी नेईं देऐ। मतलब ओह् इक अंदरै होंदी ही कि एह् लेआया, एह्दे कोल इन्ने शैल शैल बांटे ते मेरे कोल की निं हैन। ओह् चीज़ बड़ी अस हून बी इंजाय करने बच्चें गी दिक्खने। ग्राएं च बच्चे अज्ज बी खेलदे न बांटे। और बांटें दियां बी बड़ियां सारियां फार्म्स आंदियां, बड़ियां सारियां तरीकें कन्नै खेले जंदे बांटे, जि'यां कि सौली, डब्बी, तंगा चोट, फिर टिकटिकी ते कत्ती खिच्चना। मतलब इन्ने एक्सपर्ट होई दे होंदे हे मुड़े कि इत्थूं बांटा इ'यां मारना ते बांटा जित्थै टारगेट होंदा हा उसी टच करियै ते दोबारा उस बंदे कोल बापस आई जाना बांटा। इन्ने एक्सपर्ट होई दे होंदे हे मुड़े खेली खेली ते बड़ी इंजाय करदे होंदे हे इस गेम गी बच्चे। इ'यां गै कुड़ियां ज़्यादातर खेलदियां हियां गुड्डियां, पटोले, कपड़े दियां टल्लियें दियां गुड्डियां बनानियां, फिर कुसै ने गुड्डा बनाना टल्लियें दा, फिर उसी सजाना, शैल शैल कपड़े लाने, फिर पैह्लें पालना उसी, फिर जि'यां जि'यां दस्सनियां ओह्दियां स्टेजां कि हून बड्डा होई गेआ, फिर ओह्दा रिश्ता लेइयै जाना दूई कुड़ी कोल, जेह्दे कोल गुड्डा होग, जां गुड्डे आह्ली जंदी ही, कुसै दी गुड्डी उसी पसंद होंदी ही ते ओह् आखदी ही, "तूं मेरे गुड्डे कन्नै एह्दा ब्याह् कराई ओड़।" ते बड़ा अच्छा, मतलब एह् कुड़ियां अपनी मावें कोला, चाचियां, दादी, मामियां, उं'दे कोला सिखदियां होंदियां हियां कि ओह् कि'यां परिवार गी, कि'यां अपनी धियें भैनें कन्नै चला दियां, कि'यां ओह् जुआन होइयां, उं'दी केयर करा दियां, फिर उं'दे आस्तै रिश्ता तुप्पा दियां। ते ओह् उ'ऐ, पूरा उ'ऐ एक्टिंग करदियां होंदियां हियां कुड़ियां। बचपन कोला गै उं'दी इक आने आह्ली जिंदगी आस्तै इक किस्म दी प्रैपरेशन ही कि कि'यां असें नैक्सट अग्गें जाइयै असें इ'यो कम्म करने न। ते ओह् बड़ा मज़ा आंदा हा। फिर गुड्डियें दा जेल्लै ब्याह् करना, फिर धाम भोजड़ी बनानी, निक्के निक्के भांडें बिच रुट्टी बनानी, फिर बरात लेइयै बरातियें आना, फिर खानी कट्ठे बेहियै, गाने गाने, सुहाग गाने, ते बहुत मज़ा आंदा हा। और इक जिंदगी दी सच्चाई ही इ'नें गेमें बिच, बड़ा अच्छा लगदा हा। फिर इ'यां गै रस्सा टप्पना बड़ी अच्छी गेम होंदी ही, पूरी फिजिकल एक्सरसाइज होंदी ही, पूरा इन्ना जंप करना और ब्लड सर्कुलेशन अच्छी होई जंदी ही। जेह्ड़े फायदे ते इस गेम दे ऐ हे गै हे, और खेलने दे बी बड़े स्टाइल हे। इक कल्ले लेइयै रोप स्केटिंग करनी, जां फिर कल्ले आह्ले बिच बी दो दो तिन्न तिन्न बच्चे आई जाने, उ'नें कट्ठे कट्ठे करनी। फिर बड़ी जादा टीम होऐ ते इक ने इक साइड दा पकड़ना, दूए ने दूई साइड दा, ते ओह् इ'यां इ'यां घमकाना ते चार चार छे छे बच्चे बिच आई जंदे हे। केईं बारी दो टीमां बनी जंदियां हियां। हार जित्त, जेह्ड़ी हार जित्त बी डिसाइड होंदी ही कि केह्ड़ी टीम जित्ती ते केह्ड़ी टीम हारी। इ'यां करियै रस्सा टप्पना इक बड़ी इंटरस्टिंग गेम ही और असें बड़ी जादा खेली दी। और में चाह्न्नीं कि अज्ज बी बच्चे जेह्ड़े एह् गेमां जेह्ड़ियां खेलन। लूडो ही, इंडोर गेम ही और बड़े अराम कन्नै बच्चे खेली सकदे। एह्दे च बी बड़ियां लड़ाइयां लगदियां हियां लूडो च। ओह् जेह्ड़ा पूरा 99 आह्ला सप्प ते ओह् बिल्कुल थल्लै पजाई ओड़दा हा ते बड़ी काह्ली पौंदी ही जिसलै उत्थै बारी औंदी ही। और बड़ा इंजाय करदे बच्चे इस चीजै गी। फिर इ'यां गै इक डंड बलाऽ गेम ऐ, जादातर मुड़े खेलदे न। और बहुत जादा मिगी लगदा कि चित्तरा होंदा ना, चित्तरे जिन्नी चुस्ती चाहिदी इसी गेम गी खेलने आस्तै। इक जिमनास्ट त्यार होंदे हे इस गेम गी खेलने आह्ले जेह्ड़े प्लेयर होंदे हे, की के ओह् इक सर्कल होंदा हा, टारगेट, ओह्दे बिच इक जेह्ड़ी स्टिक पेदी होंदी ही, ओह् जेह्ड़ा बारी देआ दा होना, उ'न्नै उत्थै रक्खनी। ते बाकी बच्चे केह् करना, उसी स्टिक, मतलब, ओह् बूह्टे पर चढ़ी जाना और इन्नी चुस्ती कन्नै चढ़ी जाना कि ओह् अगर उ'नेंगी छूह्ग ते उ'नें आउट होई जाना, जिसी बी हत्थ लाग। फिर प्लस उं'दी कोशश होंदी, जेह्ड़े बूह्टे पर चढ़े दे होंदे, उं'दी कोशश होंदी ही कि ओह्दे कोला नजर बचाइयै ते स्टिक तक पुज्जना ते स्टिक गी चुक्कियै ते इ'यां करियै फ्ही दोबारा उत्थै रक्खी ओड़ना। और जेह्ड़ा बारी देआ दा होंदा हा, ओह्दा टारगेट होंदा हा कि कुसै बी बच्चे गी छूहियै ते आउट करना। ते इ'यां मतलब एह् बड़ी जादा एक्सरसाइज आह्ली गेम ही और बड़ी बांदरें आह्ली चलाकी चाहिदी ही ते चित्तरें आह्ली चुस्ती चाहिदी ही इसी गेम गी खेलने आस्तै। फिर कबड्डी गेम ऐ, एह्दे बिच बी दो टीमां होंदियां हियां ते साह् अपना डक्कियै बिल्कुल इ'यां योगाभ्यासी बनी जाना, साह् डक्कियै कबड्डी, कबड्डी, कबड्डी बोलना। एह् ते स्कूल लैवल उप्पर फार्मल जे स्पोर्ट्स आफिस दी तरफे दा बी, गौरमैंट दी तरफे दा बी एह् गेम खलाई जंदी और बड़ियां अच्छियां अच्छियां टीमां निकलदियां एह्दे च, स्टेट लैवल, नैशनल लैवल दे बी प्लेयर जंदे। पर जेह्ड़ा स्टार्टअप होंदा, बच्चे अपने गै होश संभालदे गै अपनी गली कूचें च गै खेलना शुरू करी ओड़दे और जेह्दे कन्नै उं'दी जेह्ड़ी कैपेसिटी होंदी, ओह् बधी जंदी। फिर इक गेम होंदी ही टिप टिप टाप, केह्ड़ा रंग दित्ता, पता निं, मतलब लाल बोल्लेआ ते जिसने बी लाल किश पाए दा उसी छूह्ना, जिन्नै नेईं उसी टच कीता ते ओह् आउट मन्नेआ जंदा हा। फिर अमृत बिश होंदा हा, अमृत आखेआ ते उठी होना, बिश आखेआ ते बेही जाना। फिर अच्छा, बिश आखेआ ते जेह्ड़ा उसलै खड़ोते दा होग, ओह् आउट होई गेआ। ते इस गेम च बी पूरी इ'यां कंसंट्रेशन जेह्ड़ी बच्चे दी ओह् बधदी होंदी ही, की के उ'न्नै जे किश सुनेआ उ'ऐ उ'न्नै रिएक्ट करना, है ना। अगर उ'न्नै बिश सुनेआ ते उ'न्नै फटाफट बैठना, अगर अमृत सुनेआ ते फटाफट खड़े होना। ते इ'यां गै इक गेम होंदी ही गुल्ली डंडा, ओह्दे च बी ओह् ग्राउंड च खेलदे हे, आउटडोर गेम ही और बड़ी चुस्ती चाहिदी ही ओह्दे बास्तै बी। जादातर एह् गेम जेह्ड़ी ऐ, एह् मुड़े खेलदे हे। फिर आई गेआ लूत्ता, कुड़ियां खेलदियां हियां। ओह् छे बाक्सिस बने दे होंदे हे, इ'यां स्क्वेयर बनाए दे होंदे ओह्दे चाक दे जां कुसै दे नशान लाइयै, और इक पैरे दे भार इक पत्थर दी डिप्पी जेही बनाई लैंदियां हियां कुड़ियां, ते उसी इक पैरै कन्नै पूरे चलाना खान्ने च। ओह्दे कन्नै बी साढ़ी जेह्ड़ी बैलेंस बनाने दी जेह्ड़ी शक्ति होंदी ही, असेंगी प्रैक्टिस होंदी। फिर पोशम पा भाई पोशम पा, डाकुओं ने क्या किया, 100 रुपए की घड़ी चुराई, अब तो जेल में जाना पड़ेगा, जेल का पानी पीना पड़ेगा, जेल की रोटी खानी पड़ेगी। बड़ी शैल गेम होंदी ही। ते एह्दे बिच मतलब इक बच्चे च स्पिरिट पैदा होंदी ही कि गलत कम्म निं करना, चोरी निं करनी, जेह्ड़ा चोरी करग उसी जेल होई जानी, उन्नै जेल दी रुट्टी खानी पौनी। ते एह् चीज बड़ी अच्छी वैल्यूज जेह्ड़ियां बच्चे बिच पांदी ही। फिर पाया पाया केह् पाया, मतलब इ'यां इ'यां हत्थ रक्खना ते इ'यां चोरियै छपालियै इ'यां इ'यां लिखना ते इक कोला लेइयै नाइन डिजिट तक कोई बी डिजिट पाना, इ'यां पाना ते दूए ने बगैर दिक्खे सनाना कि केह् पाया इसने। ते ओह्दे कन्नै इक ऑब्जर्वेशन दी पावर बच्चे बिच डेवलप होंदी ही। ओह् बड़ा गौर कन्नै दिखदा हा कि एह्दा हत्थ इ'यां फिरेआ होना ते इ'न्नै पक्का 2 पाया होना, जां फिर इ'यां फिरेआ होना ते इ'न्नै पक्का 7 पाया होना। ते एह् चीज़, एह् गेम जेह्ड़ी ही, बड़ी अच्छी ही और बड़ी इ'यां एजुकेशनल गेम ही। फिर इ'यां गै आई गेआ कागज़ दे ज्हाज बनाना, उड़ाना, जेह्दा ज़्यादा दूर जाए उसी बड़ा अच्छा मन्नेआ जंदा हा। कागज़ दियां किश्तियां बनानियां, बरखा च, पानी च ओह् चलानियां किश्तियां। फिर मुड़े जेह्ड़े ओह् घराट बनांदे होंदे हे बरखें दिनें, बरसात दे दिनें खासकर। सूली होंदी इक, कैक्टस होंदा, ओह्दा इ'यां पीस लेइयै ते पानी दे फ्लो आह्ली जगह उसी इ'यां फिक्स कीता जंदा हा ते इ'यां गै उसी पूरा घराट, इक साइंटिफिक गेम ही भाई, घराट बनाना, फ्ही चलाना, पानी the power ओह्दे च पूरी शो करनी, ते बड़ी अच्छी ओह् गेम ही। फिर छप्प छपूली, जिसी हाइड एंड सीक बी आखदे न, एह् बच्चे बड़े खुश होइयै खेलदे होंदे हे। फिर अस खेलदे होंदे हे। फिर धाम भुज्जड़ी, गुड्डी गुड्डें च बी खेलदे हे ते इ'यां बी खेलदे हे धाम भुज्जड़ी। और में अपना पर्सनली सनानी आं, मिगी बड़ी खुशी होंदी जिस दिन धाम भुज्जड़ी डिसाइड होंदी स्हेलियें च कि अज्ज असें करनी। मुड़े बी एह्दे बिच शामल होए दे होंदे, बच्चे, सारे बच्चे कट्ठे होइयै कि भाई में चौल लेआगी, तूं खंड लेआयां, तूं दुद्ध लेआयां, फिर अस खीर बनागे, अस इ'यां करगे। ते इक पूरी लाइफ दी प्रैक्टिस ही भाई आने आह्ले दिनें च इ'यै कम्म करने न। ते गेम होंदी ही कोकला शिवा की जुम्मेरात आई ऐ, जेह्ड़ा अग्गें पिच्छें दिक्खै ओह्दी शामत आई ऐ। बड़ा मज़ा आंदा हा, सर्कल च बच्चे बैठे दे होंदे हे ते इक जेह्ड़ा उं'दे बाह्रें बाह्रें चक्कर ला दा होंदा, ओह्दे हत्थ च इक कपड़ा होंदा हा ते बच्चें गी अलो निं होंदा हा इद्धर उद्धर दिक्खना, उ'नें सिद्धे बौह्ना ते उ'न्नै चोरियै कुसै बच्चे दे पिच्छें कपड़ा रक्खी लैना ते ओह्दे पिच्छें चलदे रौह्ना। अगर उसी बच्चे गी पता नेईं चलेआ ते ओह् राउंड लाने आह्ला फ्ही ओह्दे कोल पुज्जी गेआ, फ्ही उ'न्नै कपड़ा लेइयै उसी मारना ते दूए आखदे, "आई शामत आई, आई शामत आई।" बड़ा मज़ा आंदा हा एह् गेम खेलने गी। इ'यां गै खो खो गेम होंदी ही, ओह् बी बड़ा मज़ा आंदा हा। एह् ते गौरमैंट दी तरफा दा बी स्पोर्ट्स डिपार्टमैंट करांदा ऐ खो खो, अज्जकल बी कराई जंदी। अस बी खेलने, स्कूल कालेज दे टाइम असें खेली दी। फिर इ'यां गै इक अंताक्षरी गेम होंदी ही, ओह् खेलने गी बड़ा मज़ा आंदा हा। जि'यां कोई में गाना गाना, जिस वर्ड उप्पर ओह् लाइन खत्म होई, मुखड़ा जां अंतरा खत्म होएआ, उस्सै कन्नै स्टार्ट करना दूए बच्चे ने। ते एह्दे कन्नै बी इक गाने गाने दी प्रैक्टिस होंदी ही, पता चलदा हा कि कु'न कनेहा गांदा। फिर इक दम ध्यान गी उत्थै लेई जाना, सोचना और फटाफट डिसाइड करना कि एह् गाना होई सकदा एह्दे उप्पर। मुड़े जेह्ड़े गुड्डियां डुआरना, काइट्स फ्लाई करनियां छत्त उप्पर जाइयै जां कुसै उच्ची जगह उप्पर जाइयै, ते एह्दे कन्नै बी उ'नें इक इ'यां कंट्रोल करने दी उं'दे च कैपेसिटी बनदी ही। कि'यां मतलब लाइक जि'यां गड्डी चलाना, स्लो करना, गुड्डी गी थल्ले लेआना, तुनके मारने, उप्पर करना, दूर करना, ते ओह् बड़ी अच्छी, ओह् बी इक गेम बी ऐ ही, एक्सरसाइज बी ऐ ही, और बच्चे खुशी कन्नै उसी खेलदे बी ऐ हे। फिर इक गेम होंदी ही जि'यां काठ कठुआ, बिल्ली चूहा, केह्ड़ा घर दित्ता, एह् अस खेलदे होंदे हे, में बी खेली दी एह्। एह्दे च केह् होंदा हा कि कोई बी लकड़ी दी चीज़ जेह्ड़ी ऐ ओह् छूह्नी ते सारें कोला पैह्लें जेह्ड़ा जाइयै छूह्ग ओह् जित्ती जंदा हा, जेह्ड़ा रेही जंदा हा, नेईं छूही पांदा हा ते उसी दूआ जना पकड़ी लैंदा हा ते ओह् जेह्ड़ा हारी जंदा हा, फ्ही उसी बारी देनी पौंदी ही। ते एह् गेम्स जेह्ड़ियां हियां, एह् बड़े तरीके कन्नै साढ़ी हैल्पफुल होंदियां हियां बच्चे आस्तै। और में चाह्न्नीं कि उ'नें गेम्स गी फ्ही दोबारा प्रमोट कीता जा और अस सारे, साढ़ी ड्यूटी बनदी कि अस अपने बच्चें गी थोह्ड़े हारे गैजट्स छड़काइयै कम से कम दिनै दे 1 घैंटा गै सेही इ'नें गेम्स दी तरफ मोटिवेट करचै, ताकि बच्चे जेह्ड़े अपनी विरासत कन्नै जुड़न, अपनी जेह्ड़ी फिजिकल उं'दी मेंटेनेंस ऐ, फिजिकल हैल्थ ऐ उं'दी स्ट्रांग होऐ। एह्दे कन्नै पूरी फिजिकल एक्सरसाइज होंदी, कॉन्फिडेंस बिल्ड अप होंदा, फिर लीडरशिप दी क्वालिटी आंदी, बैटर रिलेशनशिप ओह्दे बनदे, ओह् इक सोशल बीइंग बनने दी कोशिश करदा, जां फिर ओह्दे बिच जेह्ड़ा भाईचारा, बिलोंगिंगनैस आंदी बच्चे बिच, लड़ाई झगड़ा नेईं करना, गलत गल्ल नेईं करनी, ओह् इ'नें चीजें आस्तै टाइम गै निं होंदा। इक साउंड स्लीप उसी आंदी, इन्ना थक्के दा होंदा कि इद्धर उद्धर भटकने आस्तै ओह्दे कोल टाइम ही निं होंदा। और ओह्दी जेह्ड़ी मैंटल हैल्थ ऐ, इन्नी स्ट्रांग होई जंदी कि ओह् अग्गें अपने फ्यूचर आस्तै ओह् बिल्कुल इक अच्छा सिटीजन त्यार होई सकदा। इस गल्ला असें सारें एह् कोशिश करनी चाहिदी, अपनी उ'नें गेमें गी दोबारा बच्चें कन्नै इंट्रोड्यूस कराचै ते बच्चें गी मोटिवेट करचै कि ओह् इ'यां गै खेलै ते अपनी तंदरुस्ती जेह्ड़ी ऐ ओह् बनाइयै रक्खै। एह्दे कन्नै गै सारे निक्के बच्चें गी मेरी तरफे दा मतियां मतियां शुभकामनां। ओह् खुश रौह्न, हैल्दी रौह्न ते स्मार्ट बनन, आने आह्ले दिनें च अच्छे सिटीजन बनन। एह् ही मेरी अज्ज दी जानकारी। अगले हफ्ते होर कोई जानकारी लेइयै आगी, उसले तक मिगी इजाज़त देओ। बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद।